मोहम्मद इरफान, आमिर यासीन, बिलाल आसिफ, वहाब रियाज और अमाद वसीम शामिल हैं। खबरें खत्म हुई। मजीद खबरों और तज्जियों के लिए आइए हमारी वेबसाइट पर, पता है radio.gov.pk। FM 93 मेगाहर्ट्ज़ ते रेडियो पाकिस्तान खैर पर जो आवाज़ आहे। अवां जन ख़तन सां सजायल फरमाइशी प्रोग्राम पेश कजे थो। अवां जी फरमाइश। अस्सलाम वालेकुम। हिन समूरी रिहाण जे सभिनी आलापन ऐं सभिनी गुफ़्तनि खे अवां जे रेडियो सेट ताईं पहुचाईंदो स्टूडियो इंजीनियर हमीदुल्लाह सियाल। सामीन हिन सुरीली सांझ जो पंहिंजे अंदर जे उधमन जी अकासी करण लाइ ऐं सोच जे संसार खे साधन जी सुरनि जी ज़बान चवराइण लाइ, अवां सजणनि सां रूह जी रिहाण करण लाइ ऐं वादीअ महिराण जे सरसब्द निदारनि मां गुज़रंदड़ हवा जे लहरुनि वसीले मुंहिंजो ही आवाज़ जंहिं जंहिं बाग़ बस्ती वाण शहरनि ऐं ॻोठनि ताईं पहुची रहियो आहे, उन्हनि समूरनि महिरबाननि खे अॼोके प्रोग्राम अवां जी फरमाइश में रशीद कलेरी ऐं जो सिक भरियो सलाम क़बूल पवे। मेहरबान साथियों, हमेशा जियां अनेक ख़ूबसूरत जज्बा ऐं नेक ख़्वाहिशूं अवां सभिनी लाइ जिते बि हुजो, सुखिया हुजो, संसार में जुड़िया हुजो, जहान में शलका बि परेशानी अवां जे साम्हूं न गुज़रे। हस्बे मामूल प्रोग्राम में शामिल कंदासीं अवां जूं प्यार ऐं सिक मंझां मोकिलियल फरमाइशूं ऐं प्रोग्राम जी ज़ीनत कंदासीं अवां जा मोकिलियल पोस्ट कार्ड ऐं पसंदि जा नगमा। जी जनाब, प्रोग्राम जी शुरूआत कयूं था हिन सुहिणे ऐं मनमोहणे कलाम सां, जंहिं लाइ आवाज़ आहे आवाज़ ऐं शाइरी आहे हुसैन बख्श खादिम जी। नाज़ परवर नाज़वारा नहीं हुलायण याद कई हो, नाज़ परवर नाज़वारा नहीं हुलायण याद कई, प्यार में पल पल असां प्यार में पल पल याद कई हो, नाज़ परवर नाज़वारा नहीं हुलायण याद कई हो, नाज़ परवर नाज़वारा। पनारे मां पीस कारियो को जाक तुझे पनारे मां पीस, वो तुझे पनारे मां पीस, लोक खां पासो करे लोक खां पासो करे तुंहिंजो सदाई यादि कई हो, नाज़ परवर नाज़वारा नहीं हुलायण यादि कई हो, नाज़ परवर नाज़वारा। बार बदनामियूं लखे फिरत सतम ताना हज़ार, बार बदनामियूं लखे फिरत सतम ताना हज़ार, फिरत सतम ताना हज़ार, तुंहिंजे ख़ातिर ऐं सजण तुंहिंजे ख़ातिर ऐं सजण फिर ते वसाई यादि कई हो, नाज़ परवर नाज़वारा नहीं हुलायण यादि कई हो, नाज़ परवर नाज़वारा। कारियो को झांकियूं तुझे पनारे मां पीस, कारियो को झांकियूं तुझे पनारे मां पीस, वो तुझे पनारे मां पीस, लोक खां पासो करे लोक खां पासो करे तुंहिंजो सदाई यादि कई हो, नाज़ परवर नाज़वारा।
थई हो नाज परवर नाज वारा बार बदनामियूं लखे फिरत सखम ताना हजार बार बदनामियूं लखे फिरत सखम ताना हजार फिरत सखम ताना हजार तुंहिंजे ख़ातिर ऐं सजण तुंहिंजे ख़ातिर ऐं सजण फिर ते वसाई यादि थई हो नाज़ परवर नाज़ वारा प्रोग्राम जो आगाज़ कयोसीं अनवर हुसैन विस्तणी जी आवाज़ सां शाइरी हुई हुसैन बख्श ख़ादम जी। समीना हाणे अवां जी पसंदि अवां खे ॿुधायूं था समीना कमल जो ख़ूबसूरत आवाज़ शाइरी आहे शेर अल फ़कीर जी फरमाइश कनि था ॻोठ मिसरी ख़ान कोश खां वारिस कोश हाजी ख़ान मंठार कोश ऐं हुबदार अली कोश फरमाइश लिखी मोकिली आहे केटी शाह बेले खां अब्दुल हकीम महर ऐं नंढड़ो वसीम अहमद महर पने आकल खां अज़हर अली घुमरो शहर पिराले खां फ़कीर ख़ादिम हुसैन अंसारी बाबू रेहान अंसारी ऐं मोहम्मद अमीन लाखो फरमाइश लिखी मोकिली आहे ॻोठ मियाँ जान मोहम्मद अब्बासी खां जुल्फ़कार अली कल्होड़ो गुलाम मुर्तज़ा अली ॾिनो वकार अली कल्होड़ो जमील अहमद कल्होड़ो ऐं नंढड़ी मुर्क ऐं पीर ॻोठ खां मंज़ूर काहर दिलावर ऐं ख़ुर्शीद। पुछण जे के आया तन भी रुनो
पुछण जेके आया तिन भी रुनो पुछण जेके आया तिन भी रुनो पुछण जेके आया तिन हींअर मां शेरल फ़कीर जो कलाम समीना कंवल जे आवाज़ में ॿुधी रहिया हुआ। प्रोग्राम जी फरमाइश रेडियो पाकिस्तान ख़ैरपुर तां ॿुधी रहिया आहियो। ॾिस दी मां हमेशा खां तोखे चवंदी रही आहियां त पंहिंजनि ॿारनि खे पोलियो जा फुड़ा ऐं टुका लॻाराए, पर तूं मुंहिंजी ॻाल्हि खे अहमियत ई नथी ॾी। ती मां शर्मिसार आहियां, मुंहिंजा ॿार अक्सर बीमार रहंदा आहिनि। ॾिस न केॾा न कमज़ोर थी विया आहिनि। ईअं त थींदो छो त तो पंहिंजनि ॿारनि खे पोलियो जा फुड़ा न पियारिया ऐं न ई टुका लॻाराया आहिनि। मां वाइदो थी कयां त हाणे मां तुंहिंजी ॻाल्हि ते ज़रूर अमल कंदसि। अदी हाणे हुकूमत पाकिस्तान पोलियो खां बचाव जा टुका अव्हां जे ॿारनि जे हिफ़ाज़ती टुकनि में शामिल करे छॾिया आहिनि। सुरैया देर न कर, ॿारनि खे पोलियो जा टुका मुफ़्त लॻाराए। मां अॼु ई वञा थी नाज़िया। सिर्फ़ हिकु दफ़ो 14 हफ़्तनि जी उमिरि जे हर ॿार खे पोलियो खां बचाव जो टुको मुफ़्त लॻारायो। जीअं अव्हां जो ॿारु खुनाक, ॿारनि जी टीबी, पोलियो, कारी खंघि, तशनुद, हेपाटाइटिस, गर्दन तोड़ बुखार, नमूनिया ऐं उरड़ी खां महफ़ूज़ रही सघनि। ताउन प्रोजेक्ट डायरेक्टर EPI सिहत खातो हुकूमत सिंध। असीं रेडियो पाकिस्तान ख़ैरपुर तां सभु ख़ातिब आहियूं। फरमाइशी प्रोग्राम अञा जारी आहे। 7 फीचर पेश कजे थो वतन जा शहीद। पाकिस्तान जी तारीख़ बहादुरनि जे लाज़वाल कारनामनि सां भरी पई आहे। असीं रेडियो पाकिस्तान ख़ैरपुर तां सभु ख़ातिब आहियूं ऐं अवी ॿुधी रहिया आहियो प्रोग्राम अव्हां जी फरमाइश ते हाणे मूंखे ॿुधायूं था जलाल चांडे जो आवाज़। शाइरी आहे तालबुल मौला जी। ॿुधण जा मुश्ताक़ आहियो अवां सभु। जेकबाबाद खां मोहम्मद कामिल बंगलाणी, मोहम्मद अवेस ऐं अब्दुल बासिद बंगलाणी। ॻोठ गुलाम अली हुजण खां रहीम ॾिनो शाह नवाज़ जावेद। ऐं ॻोठ खानपुर जुणेजे खां गुल मोहम्मद जुणेजो, हाजन अली, आफ़ताब अहमद जुणेजो ऐं नंढड़ी मासूम। बबरनो खां बाग अली नाइच, कासिम ॻोठ खां गुलाम हैदर फुलपोटो। ॻोठ रईस सोबदार खान खुआवड़ खां सदरदीन मंगी ऐं इकरार सदर मंगी ऐं संदसि साथी। अच अंगण हाकम हली तोला सजण वेठा सिकूं। अच अंगण हाकम हली तोला सजण वेठा सिकूं। दर्द मंदन का न लिख, दर्द मंदन का न लिख ही लोक साठा जूं लिखूं। अच अंगण हाकम हली तोला सजण वेठा सिकूं। अच अंगण महली तोला सजण वेठा। सूर थी वई नत बिना सिक सूर कहा। गुफ्तगू होवे मोहब्बत वाली नत बिना मोहब्बत मज़कूर कहा।
हया वाली बेहया दा नूर कहा गुलाम फरीदा ओ यार जित भी वसे वो बंदे दूर कहा मत लखवारी कुर्बाना हुस्न तदा इहो कायम रही मत दर्द भरिया इंसान गुलाम फरीदन दे वन यार कुआ की अज रात ते दाओ मेहमाना एकरी पक जान तुझी की छदीदा सुपतर एकरी पक जान तुझी की छदीदा सुपतर तू नदर ता दिक मिटा तू नदर ता दिक मिटा भली लोक दे धू दिकू वच वंगणा कि महली तोला सजण वेटा सिकू अच अंगणा महली तोला सजन वेठा वो दर्द मंदन का न लिख दर्द मंदन का न लिख ही लोक सां लिखूं वच वञणा महली तोला सजन वेठा सिकूं अच अंगणा महली तोला सजन वेठा दर्द क्या थी गोली वेसा मैं तप सा दे पारूं सूर वा क्या उहा गोली थी सा मैं लगन न देसा दवा ऐं दारू गुलाम फरीदा कुछ ओ पे वस देनी जड़ फिर दिन इश्क दे बारूं बीमार ना कुछ खादा ना कुछ पीदा रोमन नाल वापारे हटिया ते भला खुट गया दवा ऐं दारू सुञा लिखींदा प्यास बाज़ारे गुलाम फरीदा वो फाड़ चोला में सीवा कपनी मेरे यार दा साथ तैयारे दर्द दे
दार दिल पर दिल अंदर दर्द तेरा लालिया दिल दार दिल पर दिल अंदर मन मोहब्बत थी दिए मन मोहब्बत थी दिए कि छिड़क आई तेरा छिकू वच वंगणा महली तोला सजन वेटा छिकू अच अंगणा महली तोला सजन वेटा छिकू दर्द मंदन का न लिख दर्द मंदन का न लिख ही लोक का कहूं लिखूं वच वंगणा महली तोला सजन वेटा छिकू अच अंगणा महली तोला सजन वेटा सामिन हींअर मां तालिबुल मौला जो कलाम जलाल चांडे जे आवाज़ में ॿुधी रहिया हुआ। प्रोग्राम जी फरमाइश अवां रेडियो पाकिस्तान ख़ैर पर तव्हां ॿुधी रहिया आहियो। सामिन हींअर अवां ताईं पहुचायूं था अहम सुर्खियूं जंहिं लाइ आवाज़ आहे एजाज़ वसाण जो। एम सुर्खियों में ॿुधी रहिया हुआ एजाज़ वसाण जे आवाज़ में। सामिन अवां जी फरमाइश ते अवांखे ॿुधायूं था रहमान मुग़ल जो आवाज़ फरमाइश कनि था। दरगाह गुल गरीब शाह खां मुग़ल उमराणी इमाम बख्श बरकत अली ऐं दरिया ख़ान उमराणी महला डबर खां शेर मोहम्मद मुग़ल लालो असलम रमज़ान मीराणी ऐं फिरोज़ मीराणी फरमाइश लिखी मोकिली आहे ॻोठ करम ख़ान धारे जे खां अख्तर अली धारे जो ऐं बिलावल ख़ान धारे जो ॻोठ हाजी दिलावर पल खां आबिद अली पल ग़ुलाम सरवर चुणे जो करीम बख्श भंबरो रज़ा आबिद पल ऐं बशीर अली मोरे जो ऐं भेटाई नगर घोटकीअ खां आशिक अली कोलाची आकिब अली कोलाची ऐं संदसि साथी। आकाश ॾिनो रोई हाथी वियो सितारनि खे ख़ामोश फिज़ा में को ठाहे वियो बहारनि खे आकाश ॾिनो रोई हाथी वियो सितारनि खे ही आवाज़ हो रहमान मुग़ल जो ऐं शाइरी हुई मुश्ताक फुल जी। हाणे अवां खे ॿुधायूं था यानी प्रोग्राम जी आख़िरी पेशकश आहे उस्ताद बुखारीअ जो नगमो आवाज़ आहे सादिक फ़कीर जो ॿुधणु चाहियो आहे अवां सभिनी दोस्तनि। गडेजी खां अरबाब अली सतो हबीब पीरज़ादो ऐं ख़ादिम ॻोठ कमालुद्दीन खां महकमदीन मलिक ऐं मोहम्मद अली मलिक ॻोठ मोहम्मद अयूब मल्लाह खां अब्दुल गफ़ार मल्लाह हाजी शाहनवाज़ ऐं मुहर्रम अली मल्लाह ऐं अबीजाने खां ग़ुलाम अब्बास मल्लाह ऐं ताहिर हुसैन मल्लाह ऐं कानाई डंड खां अब्दुल अज़ीज़ हिसबाणी जुनेद अज़ीज़ ऐं फ़कीर अहमद बख्श हिसबाणी।
समीन सादिक फ़कीर जे आवाज़ ते अॼु को प्रोग्राम जी फरमाइश पंहिंजी पुॼाणीअ ते पहुतो। हिन प्रोग्राम जे लाइ स्टूडियो इंजीनियर हो हमीदुल्लाह सियाल। ठीक 3 वॻे अवां रेडियो पाकिस्तान तां ख़बरूं ॿुधी सघंदा। हाणे प्रोग्राम जी फरमाइश मां पंहिंजे मेज़बाननि रशीद कलेरी ऐं रुखसाना मीराणीअ खे ॾींदा इजाज़त। इन ई दुआ सां त मोहबतूं क़ाइम त जुदाई असुल कान्हे, जेॾां पेर तेॾां ख़ैर साथ सलामत रहंदो। अल्लाह वाही। दोपहर के 3 बजे हैं। अस्सलामु अलैकुम। ये रेडियो पाकिस्तान है। हुमा जफर से खबरें सुनिए। अहम खबरों का खुलासा। वजीर दाखिला ने कहा है कि एग्जिट कंट्रोल लिस्ट से 65,000 अफराद के नाम खारिज किए जा रहे हैं। तहफ़्फ़ुज़ खुराक के वजीर ने कहा है कि आलू की नई फसल मंडी में आते ही भारत से आलू की दरामद पर पाबंदी आयद कर दी जाएगी। बलूचिस्तान के वजीर आला ने कहा है कि मुल्क भर में अमन व अमान की सूरत हाल में बेहतरी आई है।